मेरी तरफा तुसें सारें गी बहुत-बहुत नमस्कार। अज्ज अस दोबारा किट्ठे होए दे आं सीरीज ऑफ लेक्चर्स कुंवर वियोगी जी दे उप्पर। मैं थोह्ड़ा जेहा कुंवर वियोगी जी दा इंट्रोडक्शन देई ओड़ने आं। साढ़े कन्नै बड़े सारे नौजवान, युवा पीढ़ी जेह्ड़ी ऐ डुग्गर देश दी, ओह् साढ़े कन्नै जुड़ी दी ऐ। बच्चो, दरअसल कुंवर वियोगी जी दा ख्याति प्राप्त नांऽ ऐ, इंदा असली नांऽ ग्रुप कैप्टन रणधीर सिंह जम्वाल हा। ग्रुप कैप्टन एह् बाद च बने। इंदा असली नांऽ रणधीर सिंह जम्वाल हा ते इ'नें ख्याति मिली इस नांऽ दे कन्नै। बाद च लोक इ'नें कुंवर वियोगी आखन लगे। इंदा जन्म 4 सितंबर 1940 गी सांबा दे अघोर जिले च होआ। इ'नें बाद च बीएससी दी पढ़ाई कीती, ओह्दे बाद इ'नें बीए ते पीजीडीबीएम ते एलएलबी बी कीती। एह्दे बाद उ'नें एयर फोर्स ज्वाइन करी लेई। एह् बड़े प्रतिभाशाली लेखक हे। इ'नें कम से कम छे भाशाएं आंदी ही, जि'यां उर्दू, हिंदी, इंग्लिश, राजस्थानी बी, पंजाबी ते डोगरी। शुरू च एह् उर्दू च लिखदे हे ते अपने कालेज दे जमाने च उस वेले दे जेह्ड़े छात्र होंदे हे, ओह् साहित्य च बड़ी रुचि लैंदे हे। जिन्ने बी मुड़े होंदे हे, उं'दे च जज्बा हा साहित्य दी सेवा करने दा ते कन्नै समाज दी सेवा करने दा। ते जिसलै एह् कालेज हे, उसलै रेगुलर इं'दे दोस्त जेह्ड़े हे, ओह् बी लिखदे हे ते जर्नल जेह्ड़े हैन, ओह् अपने कालेज दे जमाने च छापदे हे ते इं'दी केई सारी क्हानियां ते कन्नै-कन्नै कविता बी जेह्ड़ी ऐ, ओह् एह्दे च शामल हैन। ओह्दे बाद जे ऐ, इ'नें बड़ी सारी कताबां छापियां। साहित्य दी अलग-अलग विधा च इ'नें अपने कृतियां जेह्ड़ियां ओह् छापियां। इं'दे च प्रमुख हैन पूर्णे, जिसदे छे-सत्त वॉल्यूम हैन। एह् कलेक्शन ऑफ पोएम्स ही। बरीकियां, एह्दे 8-10 कलेक्शन ऐ, एह्दे च गजलां हैन। फिर सोनेटें दी माला, एह्दे बी लगभग 14 वॉल्यूम्स ने। एह्दे अलावा सबक, एह्दे च रुबाइयां लिखी दियां न। ओह्दे बाद घर, एह्दे च बी रुबाइयां न। तोशी, एह् 125 गीतें दी माला ऐ। एह्दे अलावा चुटकियां, एह् उर्दू च लिखे दे न। एह्दे अलावा सोना मनास, शार्ट स्टोरीज दी कलेक्शन ऐ। फिर एह्दे बाद सुखने दे भाईवाल, एह् नावल ऐ। एह्दे बाद एसेज, एह्दे बाद इ'नें लिखी पते दी गल्ल। ते फिर इसदे बाद इ'नें घर कताब आस्तै इ'नें साहित्य अकादमी अवार्ड कन्नै सम्मानित कीता गेआ। हून में दरखास्त करग मोहन सिंह जी दा कि ओह् इस उप्पर होर रोशनी पान। मोहन सिंह जी। शुक्रिया शालिनी। सारें कोला पैह्लें ते में सारे जेह्ड़े पार्टिसिपेंट ने उं'दा और जेह्ड़े दूए श्रोता उं'दा सभनें दा इस डुग्गर मंच दे इस प्रोग्राम दे बिच तहे दिल कन्नै शुक्रिया, स्वागत करना। और उं'दा स्वागत इस करियै बी करना कि अज्ज जिस बेल्लै पूरा डुग्गर इस गल्ल कन्नै मुतफिक ऐ कि भाशा खित्ते दी होंदी ऐ और साढ़ी भाशा गी बाकायदगी कन्नै उसी घट्ट करने दियां कोशशां जेह्ड़ियां न, साजिशां जेह्ड़ियां न, ओह् लगातार होंदियां आइयां न, बाकायदगी कन्नै होंदियां आइयां न सदियें दियां। एह् गल्ल बक्खरी ऐ कि पूरी चाल्ली ओह् साढ़ा नांऽ नशान मटाई निं सके, पर कोशशां लगातार होंदियां आवा करदियां न। अज्ज बी ओह् कोशशां जेह्ड़ियां होआ करदियां न, जारी बारी बी, अंदरूनी बी। इस करियै में उं'दा सभनें दा स्वागत करना, जेह्ड़े लोक इस भाशा गी बना सुआरा करदे न, इसगी अपनी पूरी जीवन शैली च उ'नें रक्खे दा ऐ और इसदे उप्पर फख्र करदे न। जेह्ड़े फख्र करदे न, जरूरी नेईं कि ओह् सिर्फ ते सिर्फ लेखक गै न। लेखक इसदे च अपना योगदान देआ करदे न, पर जेह्ड़े लोक, दूए लोक भाशा बोलदे न, संधें चगानें च बेहियै, घरें च बेहियै, अपने बच्चें कन्नै, और उ'नेंगी इनकरेज करदे न डोगरी बोलने आस्तै, ओह् सारें कोला मते मुबारक दे हकदार न कि भाशा उ'नें बचाइयै रक्खी दी ऐ। ते और खास करियै ओह् लोक जेह्ड़े दूर दराज दे प्हाड़ें च रौंह्दे न, जि'नें साढ़े कल्चर गी सांभियै रक्खे दा, जेह्ड़े गीतड़ू गाने आह्ले, जेह्ड़े दूए होर, इस करियै में उं'दा सभनें दा स्वागत करना। और नमें जेह्ड़े बच्चे, जेह्ड़े स्कॉलर न, ओह् इस प्रोग्राम च इंटरस्टेड न, आवा करदे न, में उं'दा बड़ा तहे दिल कन्नै स्वागत करना। और थोह्ड़ी जेही इक करैक्शन में चाह्ङ सालनी। तुस इस बारे च, मिगी लगदा कि कोई अदरवाइज नहीं लैगे ओ, कि गौर अखनूर आह्ले पासै ऐ, एह् गौर च पैदा होए। बजोगी जी, बजोगी जी, गौर अखनूर दे कंढै ग्रांऽ ऐ, उरले पासै, पारले पासै अखनूर ऐ। उत्थें 4 सितंबर 40 च पैदा होए ते सितंबर 15 च एह् साढ़े कोला खिंडी गे। इ'नें बाकी डिटेल तुसें सारी देई गै दित्ती ऐ। इ'नें बड़ा ज्यादा कम्म कीते दा ऐ, सानेटें दियां किन्नियां कताबां, फ्ही उसदे अलावा कविता, फ्ही क्हानियां, फिर नावल, फिर आलोचना साहित्य, फिर गीत, इं'दा बड़ा ज्यादा कम्म ऐ। और एह् कम्म मंजर-ए-आम उप्पर आया ऐ, साढ़े सामनै आया ऐ, उं'दी श्रीमती सुधा रणधीर चतुर्वेदी दी मार्फत। सुधा रणधीर चतुर्वेदी उं'दियां सैकंड वाइफ न। इं'दी फर्स्ट वाइफ दा नांऽ हा प्रेम। ओह् जिस बेल्लै इं'दे कोला बिछड़ी गेइयां ते उसदे बाद, काफी अरसे बाद इ'नें, हालांकि उस बेल्लै इ'नें एह् ग्रुप कमांडर दे तौर उप्पर एयर विंग चा इ'नें अपनी मर्जी कन्नै वालंटरली रिटायरमेंट लेई लेई ही 99 च, तां जे डोगरी आस्तै किश कम्म करी सकन। उसदे बाद इ'नें कश्मीर टाइम ज्वाइन कीता। डोगरी आह्ला बी पैह्लें दूआ हा, एह् कम्म करदे रेह्। इवन बड़े पूरी चाल्ली, पूरे जज्बे कन्नै एह् आई गे साहित्य सेवा आस्तै और डोगरी च लिखने आस्तै। पर बहरहाल सर्कमस्टांसेस कुछ इस तरह दे बने कि इ'नेंगी जम्मू छोड़ना पेआ। एह् बाहर सैटल होई गे राजस्थान च। लिखदे रेह्, लगातार लिखदे रेह्, पर इं'दियां कताबां छपियै सामनै निं आइयां, सुआए ओह् दो कताबां पैह्लें छपी दियां हियां, उ'ऐ हियां। ओह्दे बाद जिन्नियां बी कताबां छपियां न, इं'दी श्रीमती जी ने छापियां न। इं'दी सैकंड वाइफ, जि'यां में पैह्लें गल्ल कीती ऐ, सुधा रणधीर चतुर्वेदी। ते अस उं'दा बी बड़ा शुक्रिया अदा करने आं कि उ'नें डोगरी दी बड़ी खिदमत कीती ऐ कि इं'दा सारा साहित्य जेह्ड़ा ना, ओह् कताबी शक्ल च साढ़े सामनै आई ऐ। ते इस्सै करियै अस मुख्तलिफ विद्वानें गी सादा दित्ता, उ'नेंगी रिक्वेस्ट कीती, उ'नेंगी निवेदन कीता कि आओ, इं'दी इक-इक कताब उप्पर कोई गल्लबात करो, ताकि लोकें तक्कर एह्कड़ी गल्ल जा कि इ'नें केह्-केह् लिखे दा ऐ, कैसा लिखे दा ऐ, इ'नेंगी किस चाल्ली असें लैना ऐ, और तुस उसी कि'यां समझदे ओ। पिछले कल प्रेमी होर गल्ल करा करदे हे इं'दी कताब पूरने दो त्रै पर, पर गल्ल टाइम दी बजह कन्नै पूरी नहीं होई सकी। इस करियै अज्ज फ्ही असें उ'नेंगी गै न्योता दित्ते दा ऐ, प्रेमी जी गी, कि ओह् जेह्ड़ी गल्ल अद्धी रेही गेदी ही जां जेह्ड़ी होर गल्ल ओह् आखना चांह्दे हे, बड़ियां खूबसूरत गल्लां करा करदे हे ओह्, ओह् जेह्ड़ी गल्ल ओह् करन। प्रेमी जी, तुं'दा स्वागत ऐ इस प्रोग्राम च। ते शालिनी, अगला प्रोग्राम आस्तै में तुसेंगी गुजारिश करना जे शालिनी राणा अग्गें प्रोग्राम चलान। शालिनी जी। जी, बहुत बहुत धन्यवाद सर, तुंदा। ते में दर्शकें गी दस्सना चाहां कि साढ़े कन्नै हून जुड़ी गेदे न गोवर्धन सिंह जम्वाल जी। बच्चो, में तुसें गी दस्सना चाहंग, एह् बहुत बड़ी पर्सनैलिटी हैन साढ़े जम्मू दी। ते जोरावर सिंह बारे च इ'नें गै मिगी दस्सेआ हा, तुसें मेरा ओह् लैक्चर दिक्खेआ होना। ते जनरल साहब दा स्वागत ऐ। जनरल गोवर्धन सिंह जम्वाल जी दा बहुत बहुत स्वागत ऐ। दोनें हत्थ जोड़ियै में इंदा स्वागत करनी आं। बड़ा बड़ा स्वागत ऐ इंदा, बहुत स्वागत ऐ। स्वागत हो गया। में इ'नें रिक्वेस्ट करनी आं कि एह् अपना वीडियो ऑन करन ते साढ़े बच्चे बी ऐसी साढ़ी महान हस्ती गी दिक्खन ते उंदे दर्शन करन। में एह् आखी सकनी आं कि एह् साढ़े जम्मू दे समझो एनसाइक्लोपीडिया न। जम्मू दी केई सारी ऐसी हिस्टोरिकल इवेंट्स ने जिसदे एह् चश्मदीद गवाह ने। ते बच्चो, इंदे कोल खजाना ऐ। तुस अपने जम्मू दे बारे विच जो भी जानना चाहते हो, तुस इंदे कोला पुच्छी सकदे ओ। गोवर्धन जी, बड़ा मता मता स्वागत। हून में रिक्वेस्ट करांग प्रकाश प्रेमी जी दा सर, तुस अपने आप गी अनम्यूट करी लैओ। कल थुआढ़ी बड़ी सारियां गल्लां जेह्ड़ियां हैन, ओह् अधूरी रेही गेदियां ही। अस, क्योंकि कनैक्शन स्हेई टाइम उप्पर नेईं जुड़ेआ हा, इस वजह कन्नै अस तुसें पूरा नेईं सुनी सके हे। ते मैं तुसें गी रिक्वेस्ट करनी आं कि तुस जेह्ड़ा ऐ अपना वक्तव्य अग्गें देओ। साहित्य अकैडमी अवार्ड विनर श्री प्रकाश प्रेमी जी हून प्रकाश डालन साढ़े कुंवर वियोगी जी दी कविताएं उप्पर ते उं'दे कृतित्व उप्पर। जी सर, प्रकाश प्रेमी जी, तुस अपने आप गी अनम्यूट करी लैओ। प्रेमी जी। प्रेमी जी, अनम्यूट करी लैओ, बोला दे न हुने कुसै गी। ते बच्चो, दिक्खो, साढ़े सीनियर्स बी किन्ना टेक्नोलॉजी कन्नै, तुस एह् निं समझेओ कि तुस गै टेक्नोलॉजी जानदे ओ, ते एह् सारा कुछ जानदे न, नमां बी, पुराना बी। जी, प्रकाश प्रेमी जी। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कल अस, शालिनी जी, अस गल्ल करा करदे हे कविताएं दी। जी, जी। रणधीर सिंह कुंवर वियोगी दी कविताएं पर पूर्णे 2 ते पूर्णे भाग 3। तो ओह्दे च बड़ियां सारियां गल्लां रेही गेइयां, क्योंकि कोई टैक्नीकल खराबी दी बजह कन्नै साढ़ा प्रोग्राम जेह्ड़ा हा, उ'ऐ लेट शुरू होआ। अज्ज में उस प्रोग्राम गी उत्थों दा गै अग्गें बधांग। जि'यां में कल गल्ल करा करदा हा कि कुंवर वियोगी दी कविता जेह्ड़ी ऐ, बड़ी खूबसूरत कविता, जमीन कन्नै जुड़ी दी कविता ऐ। ओह् उप्पर हवा च उड्डरियै काल्पनिक गल्लां गै निं करदे, जमीन कन्नै जुड़ने दी गल्ल करदे न। हून इत्थै तुस दिक्खो किन्नी खूबसूरत, अस केह् करने आं कि लकीर, हत्थें दी लकीरें पर ते मत्थे दी लकीरें पर विश्वास करने कि जे किश साढ़े मत्थै लिखा उ'ऐ थ्होना, जे किश साढ़ियां हत्थें दियां लकीरें उ'ऐ। लेकिन इत्थै साढ़े कुंवर वियोगी होर बिल्कुल एह्दे अगेंस्ट चलदे, विपरीत चलदे न, बिल्कुल दूए पासै चलदे। ओह् आखदे कि हत्थें दी रेखा पर किश निं होंदा, जे किश बी होंदा ओह् पुरुषार्थ कन्नै होंदा ऐ, परिश्रम कन्नै होंदा ऐ। जेह्ड़े लोक परिश्रम करदे न उ'ऐ अग्गें बधदे न, जेह्ड़े हत्थें दी लकीरें पर टंगोए दे रौंह्दे न ओह् उस्सै चाल्ली टंगोए दे रौंह्दे न, अग्गें निं बधी सकदे। दिक्खो किन्नी खूबसूरत गल्ल ऐ कि तुगी थोड़ भला कुस चीजै दी, तुगी थोड़ भला कुस चीजै दी, जद हत्थ तुगी दो थ्होए दे न, एह् नेमत गी बेकार निं कर, तू कारें च भलखोए दा। ते कारें च भलखोने कन्नै जीवन नेईं बनदा ऐ। इक जेह्ड़ी जीवत कौम ऐ, ओह्दे जेह्ड़े जीवन करने आह्ले लोक न, जेह्ड़े बिल्कुल मतलब अपनी धरती कन्नै प्यार करने आह्ले लोक न, उ'ऐ उस कौम गी अग्गें बधाई सकदे, उ'ऐ उसी जीवित रक्खी सकदे। इत्थै अस डीडो, मियां डीडो दी गल्ल करचै, ते मियां डीडो पर हालांकि जिन्ना किश लखोना चाहिदा हा, उस शख्सियत गी बांदै आने आस्तै जिन्ना किश होना चाहिदा हा, ओह् निं होआ। सिर्फ इक दो कविता जेह्ड़ियां न, ओह् साढ़े सामनै डीडो दियां आइयां। इक मोहन सिंह हुंदी ऐ और इक सपोलिया साहब थे, मोहन लाल सपोलिया, उंदी कविता सामनै आई। हालांकि पंजाब दे दीवान किरपा राम ने, सॉरी, पंजाब दे कृपा सागर ने उंदे पर इक जेह्ड़ा ऐ, ओह् लिखेआ, ड्रामा इक लिखेआ, और ओह् ड्रामा बड़ा पॉपुलर बी होआ। उसदा डोगरी ट्रांसलेशन हून पिच्छें जेहा होआ ऐ। ते ओह् कुसै बी किश नेईं लिखेआ, हालांकि ओह् साढ़ा डुग्गर दा हीरो हा। इ'नें बड़ी खूबसूरत कविता दा लिखी दी ऐ मियां डीडो पर, कि ओह् आखदे न कि मन्नेआ बे राजा गुलाब सिंह राजा हा, जेह्ड़ा मतलब जेह्दे कोला त्राह् हा, उस बेल्लै कुसै नेईं लिखेआ। महाराजा प्रताप सिंह दा मौका कुसै नेईं लिखेआ ओह्दे मुतलक, जां रणबीर सिंह दे मौके नेईं लिखेआ। लेकिन हून ते आजादी ऐ, हून ते कुसै पर बंदिश नेईं। बड़ा शर्म दी गल्ल ऐ कि साढ़े उस हीरो पर किश नेईं लिखी सकेआ। और ओह् किन्नी श्रद्धांजलि शरधा कन्नै उसी मतलब नमन करदे न कि मेरा ते जी करदा जगती जाइयै ओह्दे पिंडा दा, मेरा जगती जाइयै ओह्दे पिंडा दा, में पानी छांबै लाइयै गंगा जल जानी करी पीआं। में पानी छांबै लाइयै गंगा जल जानी करी पीआं, ते जित्थै ओह्दे जोड़े दी मड़ा मित्ती गेई डिग्गी, चरणामत ओह्दा बंडां में, मना भक्ति करां इ'यां। इस किस्म दी जेह्ड़ी ओह् श्रद्धा ऐ उं'दी, ओह् जाहिर होंदी ऐ। भारत राज इक बड़ी खूबसूरत होर नज़म ऐ, लेकिन ओह्दे च जेह्ड़ी क्हानी ऐ उसी थोह्ड़ा ट्विस्ट देइयै ते ओह् असल च गल्ल जेह्ड़े न कुतै होर आखना चांह्दे न, उस जेह्ड़ी क्हानी ऐ उसी ओह् अग्गें पजाइयै ते पोइट्री च थोह्ड़ा उसी ट्विस्ट देइयै किसै होर चाल्ली बखानदे। ओह् श्रद्धा, असल च गांधी प्रति श्रद्धा व्यक्त करना चांह्दे न। ओह् आखदे न कि गांधी गी अज्ज कि'यां लुट्टेआ जा करदा, ओह्दे नांऽ गी कि'यां लुट्टेआ जा करदा ऐ, ओह्दे नांऽ गी लेई लेइयै ते पूरे देश गी लुट्टेआ जा करदा ऐ। ओह् कविता उत्थै तक आदमी, जेह्ड़ा साढ़ा शायर ऐ, ओह् पजांदा ऐ। इ'यां गै जि'यां ओह् जित्तो दी गल्ल करदे न, डीडो दी गल्ल करदे न, इ'यां गै जित्तो दी बी गल्ल करदे न। जित्तो गी श्रद्धांजलि दिंदे होई आखदे न, गभरू, बुड्ढे, कुड़ियां, चिड़ियां, मावां अते ञ्याणे, खलकत सारी सजदा करियै गांदे हिरखी गाने, याद उसी करदी ऐ लोको, जित्तो ऐ लासानी, बंगां पाइयै मर्द हे बैठे, चाल चली मर्दानी। तो एह् इक श्रद्धा ऐ ओह्दी अपने जेह्ड़े लोक नायक न, उ'नें लोक नायकें प्रति इक श्रद्धा ऐ उं'दी। अपने पैह्ली वाइफ दे मुतलक, पैह्ली अपनी पत्नी दे मुतलक बड़ियां सारियां उं'दियां कवितां जेह्ड़ियां ओह्दी याद च ओह् लभदियां न। और इक कोला इक सोआई कविता ऐ, एह् इक कविता ऐ कि जेह्ड़ा मतलब नांऽ ओह्दा वियोगी ऐ, उस वियोगी नांऽ गी ओह् सार्थक सिद्ध करदी ऐ। उस वियोगी नांऽ गी ओह् आखदी ऐ भई जगिंदे सुखने च औंदी, आखदी तूं संभोगी हा। छड़ा नांऽ दा वियोगी हा, आखदी गैह्ने देई चलियां ते खिन बेचैन देई चलियां, तेरे उपनांऽ वियोगी गी में असली गैह्ने देई चलियां, में देई चलियां। तो इस किस्म दियां कविता जेह्ड़ियां न, ओह् कवि आखदा ऐ। हिस्टोरिकल कविता, हिस्टोरिकल जेह्ड़े मतलब पर्सपैक्टिव च आखियां गेदियां कविता न, इक हिस्टोरिकल घटनाएं पर जेह्ड़ियां घटनां न बड़ियां खूबसूरत, ओह् एह्दे च पूरने 2 ते पूरने 3 च मिलङन असेंगी। जि'यां इक कविता ऐ उं'दी अमर अक्खर। अमर कली इक चीन दा राजा हा, she Hung T. ओह् आखदा हा कि उसने ऐलान करी ओड़ेआ कि कताब इक जेह्ड़े शायर लोक न, एह् बेकार बैठे दे होंदे न ते बेकार बेहियै गप्पां घड़दे रौंह्दे न। इस करी कोई कताब ओह् जेह्ड़ी ऐ सामनै निं औनी चाहिदी, कोई कताब लखोनी निं चाहिदी। लेकिन ओह् आखदा भई जिसलै मरी गेआ ओह्, उसदा ओह् फरमान बी ओह्दे कन्नै गै मरी गेआ। ओह्दे बाद चीन च इक क्रांति आई गेई और हजारां लिखने आह्ले पैदा होई गे। आखने दा मतलब एह् ऐ कि इक समां जेह्ड़ा डक्क लांदा ऐ, उस समें दे डक्क दे बाद ओह् डक्क जिसलै खु'लदा ऐ ते इक हाड़, इक प्रवाह, इक बेग जेह्ड़ा ऐ ओह् चली पौंदा ऐ। ओह् आखदा भई फिर इन्ने लोक चीन च लिखने आह्ले होए जि'नें इक नमें देवता जेह् आदमी गी पैदा कीता, जि'यां कुंग फूचू उत्थूं दा होआ ऐ, कन्फ्यूशियस जिसी आखदे न। तो कन्फ्यूशियस जेह् लोक उस बेल्लै उत्थै पैदा होए, जि'नेंगी अज्ज बी चीनी अपना देवता मनदे न। तो एह् आखदा भई जेह्ड़ा होर कोई मतलब हुकूमत, कोई सत्ताधारी जेह्ड़ा मतलब बखेड़े खड़ी करियै जनता दे अग्गें रोकां लांदा ऐ, ओह् रोकां अपने आप ढेई जंदियां न, अपने आप मिटी जंदियां न, उं'दा कोई नामो निशान जेह्ड़ा ऐ ओह् नेईं रौंह्दा ऐ। जिस बेल्लै अस इं'दी सारी कताब गी पढ़ने आं, तां साढ़ा नतीजा, अस एह् इत्थै अखज करने आं कि उ'नें बड़ी सारी भाशा च इक नमांपन दित्ता, भाशा च इक तब्दीली आंदी उ'नें, भाशा च उ'नें बड़े खूबसूरत नमें शब्द घड़े, नमें घड़मां शब्द दित्ते, जि'यां बस्समनी, तरताननी, जगींदी, प्रेतमी, फंदाड़ा, एह् नमें लफ्ज उ'नें जेह्ड़े दित्ते। लेकिन बड़ी हैरानगी दी गल्ल एह् ऐ कि उस आदमी ने अपनियां इ'नें इन्नियां कविताएं च, 221 कवितां न ओह्दे च, 221 कविताएं च एह् शब्द इक्कै इक बारी यूज कीता। कोई बी शब्द जिस बेल्लै नमां घड़ेआ जंदा ऐ, तो कम से कम बी लेखक आपूं बी 20, 25, 30 बारी यूज करै, उसदा इस्तेमाल करै, तां गै ओह् शब्द जेह्ड़ा ऐ, ओह्दे च ओह् अर्थ ओह्दे रूढ़ होंदे न, ओह् शब्द प्रचलित होंदा ऐ। जि'यां अज्ज साढ़े कोल बेशुमार शब्द साइंस ते टैक्नोलाजी दे घड़ोइयै आए दे न, जि'यां चपासम, जिंदनू। तो आपूं बी लेखक जेह्ड़े न, ओह् ओम विद्यार्थी, उ'नें किन्नी किन्नी बारी उ'नें अपने लेखें च इस्तेमाल कीता दा, ते तां अज्ज ओह् शब्द जेह्ड़े न, ओह् पॉपुलर होए दे न। एह् इत्थै उसने पता निं की इक इक बारी यूज करियै ते शब्द छुड़ी दित्ते दे न। हां, एह्दे जेह्ड़े बिंब न जां प्रतीक न, बड़े इक कोला इक सुंदर बरते दे न। जि'यां यादें दी सलीब, जां दूए होर बेशुमार शब्द जेह्ड़े न, ओह् दित्ते दे न। इत्थै लेखक जेह्ड़ा ऐ, इक लेखक दे कन्नै कन्नै दार्शनिक और भाशा दा जानकार, भाशा गी नमां रूप देने आह्ला इस रूपै च साढ़े सामनै औंदा ऐ, इस रूपै च साढ़े सामनै बंदोंदा ऐ। ओह् जिन्नियां बी कविता एह्दे सारियां जेह्ड़ियां न, ओह्दे च लाक्षणिक इस्तेमाल जेह्ड़ा शब्द दा ओह् घट्ट ऐ, व्यंजन जेह्ड़ा ऐ, व्यंजना ऐ, ओह् बी घट्ट ऐ। ज्यादा एह्दे च उ'नें जेह्ड़ा ऐ ओह् सिर्फ पैह्ली शक्ति जेह्ड़ी ऐ, पैह्ली शब्द शक्ति जेह्ड़ी ऐ, अभिधा, अभिधा दा इस्तेमाल ज्यादा कीता दा ऐ। लेकिन ओह्दे बी जेह्ड़े बिंब, प्रतीक, अलंकार बरते दे न, उ'नें अलंकारें दे कन्नै ओह् कविता बड़ी शैल होई जंदी ऐ। खास करियै चाननी ते तरताननी, प्रीतम, प्रीत ते पीड़, विरह, यादें दी सलीब, जित्तो, जींदी लोथ, अनलिखे अक्खर, शिकवे, पेंटिंग, क्रांति, आत्मघात बगैरा अच्छियां अच्छियां कवितां जेह्ड़ियां न, ओह् हैन। उं'दे, खैर, इं'दी सानटें पर काफी गल्ल कीती जाई सकदी ऐ, सानटें पर इ'नें काफी मेह्नत कीती। लेकिन एह् होंदा ऐ कि दूई भाशा दी जिस बेल्लै अस कृति गी अपनाने आं, ते ओह्दे च किश, ओह् साढ़ी जुबान च रची पची दी निं होंदी, इस करी ओह् उत्थै पूरा अपना घर जेह्ड़ा ओह् नेईं बनाई सकदी। इस करियै सानटां इन्नियां इत्थै कामयाब निं होइयां। रुबाई चूंकि उर्दू चा इत्थै अग्गें बी I दी ही, इस करियै रुबाइयां जिन्नियां न ओह् शैल घर दियां रुबाइयां, इक कोला इक खूबसूरत रुबाई जेह्ड़ी ऐ ओह्दे च असें मिली जंदी ऐ। तो इ'यां उं'दे एह् बड़ी बड्डी इक योगदान ऐ, इन्नियां कताबां जेह्ड़ियां न ओह् उ'नें दित्तियां। और एह्दे च उं'दी मिसेज जेह्ड़ियां न दूइयां, मिसेज सुधा रणधीर चतुर्वेदी, उं'दा बड़ा बड्डा एह् ओह् ऐ, में ते करिश्मा गै आखङ इसी, बड़ा बड्डा योगदान ऐ डोगरी गी, कि डोगरी नेईं जानदे होई बी उ'नें डोगरी च एह् रचनां जेह्ड़ियां न, आपूं पैह्लें टाइप सिक्खी, टाइप कीतियां, टाइप करियै ते फिर उ'नें छपवाइयां। एह्दे, ठीक ऐ, कमियां बड़ियां न, गलतियां बड़ियां न, लेकिन ओह् गलतियां सुधारने जोग न, सुधारियां जाई सकदियां। दूआ एडिशन च ओह् शायद सुधरे दे रूप च साढ़े सामनै औन। इस करियै असें उ'नेंगी लैना निं चाहिदा। खैर, में ज्यादा गल्ल निं करङ, इन्ने गल्ल करदे होई में थुआढ़ा शुक्रिया अदा करना कि तुसें मिगी मौका दित्ता, खास करी डुग्गर मंच ने, शालिनी राणा जी ने। तुं'दा बहुत-बहुत धन्नवाद सर। तुसें बड़े उत्साह कन्नै ते बड़ी बरीकी कन्नै तुसें एह्दा अध्ययन करियै असें पूरी जानकारी इसदे बारे च दित्ती। ते अस शुक्रगुजार आं सुधा चतुर्वेदी जी दा बी, जि'नेंगी असें एह् मौका दित्ता कि अस उं'दी कविताएं गी, उं'दे एफर्ट्स दी वजह कन्नै अस इं'दी कविता अज्ज पढ़ी सकने आं। हून में गुजारिश करंग श्री मोहन सिंह जी कोला कि ओह् इसदे उप्पर अपने विचार सांझा करन। श्री मोहन सिंह जी। सर, तुस अनम्यूट करी लैओ अपने आप गी। मोहन सिंह जी, मोहन सिंह जी, तुस पैह्ले अनम्यूट करो। हां जी, हां जी। हां जी, शुक्रिया, जी। शुक्रिया, जी। शुक्रिया शालिनी, शुक्रिया। में सारें कोला पैह्लें ते बड़ा धन्नवादी आं प्रकाश प्रेमी जी दा। प्रकाश प्रेमी जी ने बड़े थोड़े समें दे बिच साढ़ी एह् रिक्वेस्ट मन्नियै, साढ़ी एह् इल्तजा मन्नियै, बड़ी डिटेल कम्म कीता। हालांकि बड़े व्यस्त रौंह्दे न, अपने अपने कम्म च, इंदियां कताबां होर नमियां छपा करदियां न। उसदे बावजूद इ'नें साढ़ा साद्दा मन्नेआ और उसदे उप्पर, कताब उप्पर इ'नें पूरी डिटेल जेह्ड़ी गल्ल कीती और बड़ी खूबसूरत गल्ल कीती। में समझना कि जिस अंदाज कन्नै, जिस खूबसूरती कन्नै इ'नें इस कताब उप्पर, पूरने दो त्रै उप्पर गल्ल कीती ऐ, जेह्ड़े लोक सुना दे होङन, जेह्ड़े लोक सुनङन, ओह् बाकायदगी कन्नै एह् सोचङन कि साढ़े हत्थ कताब लग्गै ते अस पढ़चै, साढ़े हत्थ कताब लग्गै ते अस पढ़चै। एह् इक बड़ी बड्डी गल्ल ऐ, बड़ी बड्डी उपलब्धि ऐ। में प्रेमी हुंदा इक बारी फ्ही इस मामले च शुक्रिया अदा करना चाह्न्नां। बहुत बहुत शुक्रिया प्रेमी जी, बहुत बहुत शुक्रिया। ते उसदे इलावा में जेह्ड़े साढ़े कन्नै जुड़े न, जि'यां जरनैल साहब जुड़े दे न, गोवर्धन सिंह साहब, में दिक्खा करदा हा, सरिता खजूरिया दा नांऽ बी में बिच दिक्खेआ, होर बड़े लोक जुड़े दे न, कल बी किश लोक जुड़े दे हे। में उं'दा सभनें दा बी बड़ा बड़ा शुक्रिया अदा करना चाह्न्नां। और में इक उं'दे सभनें अग्गें इल्तजा करना चाह्न्नां कि भाशा जेह्ड़ी ऐ, भाशा दे मामले च बड़े लोक बड़ा कंफ्यूजन क्रिएट करदे न केई बारी। उस कंफ्यूजन कोला थोह्ड़ा दूर निकलना चाहिदा। भाशा हमेशा, भाशा कदें कुसै व्यक्ति दी निं होंदी, व्यक्ति विशेष दी निं होंदी, ना कुसै जात दी होंदी ऐ, ना कुसै कौम दी होंदी ऐ, ना रिलीजन दी होंदी ऐ। भाशा सिर्फ रीजन दी होंदी ऐ, खित्ते दी होंदी ऐ। उस खित्ते दे बिच जिन्ने बी लोक रौंह्दे न, ओह् कुसै बी जात जमात कन्नै की निं जुड़े दे होन, उं'दी भाशा ओह् होंदी ऐ जेह्ड़ी खित्ते दी भाशा होंदी ऐ। जि'यां एह् डुग्गर ऐ, ते डुग्गर दी भाशा डोगरी ऐ, इसदे बिच हिंदू न, मुसलमान, सिक्ख न, ईसाई न, होर कोई दूए लोक न, उं'दी भाशा जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी ऐ। इस गल्ल गी कन्नै लेइयै चलना चाहिदा, इस गल्ल गी पूरा पता होना चाहिदा। हालांकि सांस्कृतिक जेह्ड़ियां हद्दां न, ओह् हद्दां गै जेह्ड़ियां भाशा तैऽ करदियां न, पॉलिटिकल हद्दां जेह्ड़ियां न, ओह् तैऽ निं करदियां कि केह् ऐ। जि'यां, बाई the वे, संस्कृत हद्द साढ़ी जेह्ड़ी ऐ डुग्गर दी, ओह् दो डिस्ट्रिक्ट पंजाब दे, गुरदासपुर ते हुशियारपुर, ओह् दो डिस्ट्रिक्ट पंजाब दे डोगरे न, और उसदे इलावा लोअर हिमाचल सारा डोगरा ऐ। फिर सांस्कृतिक हद्द जेह्ड़ी साढ़ी ऐ, ओह् सियालकोट तक्कर जंदी ऐ। एह् डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् पाकिस्तान आह्ला बन्ना पेई गेआ, दो मुल्ख बनी गे। ते इसदा मतलब एह् नेईं कि साढ़ी भाशा जेह्ड़ी ऐ, हून ओह् पाकिस्तानी ते हिंदुस्तानी होई गेई। भाशा भाशा ऐ, उत्थूं दे लोक बी डोगरी बोलदे न, इत्थूं दे लोक बी डोगरी बोलदे न, और उ'नेंगी इस गल्ल उप्पर फख्र होना चाहिदा कि अस डोगरे आं। डोगरें गी घट्ट करियै दिक्खेआ जा करदा ऐ। पॉलिटिकली साढ़ी जेह्ड़ी मार पेई ऐ पिछले 70 साल, उसदे कन्नै साढ़ा जेह्ड़ा नुकसान होआ ऐ, ओह् सारें कोला बड्डा नुकसान साढ़े कल्चर दा, साढ़ी भाशा दा होआ ऐ। ते में जेह्ड़ी नमीं जनरेशन ऐ, ओह् जेह्ड़े साढ़े कन्नै लोक जुड़ा करदे न, और होर बी लोक, में सोशल मीडिया बी दिक्खा करना, दिखदा रौह्ना, बड़े लोक बड़े उत्साह कन्नै एह्कड़ी गल्ल आखा करदे न और फखर कन्नै एह्कड़ी गल्ल आखा करदे न कि अस डोगरे आं और साढ़ी भाशा डोगरी ऐ और डोगरी दे नमें पराने अक्खर बी हून तला करदे न। में इं'दा सभनें दा बहुत बहुत शुक्रगुजार आं कि एह् लोक सारे दे सारे जेह्ड़े न, एह् इस गल्ल गी हून समझा करदे न ते और में बी इं'दे कोला उम्मीद करङ जे एह् कुसै होने आह्लियें एह्कड़ियें साजिशें दा मूंह तोड़ जवाब देन, जेह्ड़ियां साजिशां साढ़े खलाफ होआ करदियां न। में डुग्गर मंच पासेआ इक बारी फ्ही तुं'दा सभनें दा शुक्रिया अदा करना। शालिनी। बहुत बहुत धन्यवाद सर। क्योंकि कवि दी गल्ल अस करा ने आं ते में लास्ट च दो चार लाइनां जरूर वियोगी जी दी रिसाइट करङ। एह् सोनेट ऐ इक। वियोगी जी आखदे न, दिल नखरे करदा ऐ ते रोंदा ऐ जानी ऐ, एह् झूठ सरासर ऐ, एह् गलत बयानी ऐ। बेचैन करा करदी मिगी आनी आनी ऐ, आनी आनी ऐ, भलखोई दी मेदा दी कोई तांघ पुरानी ऐ। बेचैन कोई चेता मिगी आनी आनी ऐ, बेताब करा दा ऐ जानी जानी ऐ। मेरे आकारा च इक प्योंद एह् पीड़ा दी, लग्गी दी कुड़े तेरे प्यार दी निशानी ऐ। साढ़ी ते नसें अंदर गम मस्त बिला करदे, विश्वास करो दिक्खो तुस कोल ते आनियै। दुनिया च मेरी लोको बस इ'यै दौलत ऐ, किश कोरे काकल न, इक लिखदी कानी ऐ। बड़ी सुंदर लाइन ऐ एह्, किश कोरे काकल न, इक लिखदी कानी ऐ। बड़ी प्यारी लाइन ऐ एह्। बदलें गी मेरे उप्पर, बदलें गी मेरे उप्पर एह् तरस ऐ आए दा, में आखां अत्थरू न, तुस आखो पानी ऐ। ते इस खूबसूरत कविता कन्नै अस अज्ज दी गोश्ठी इद्धर समाप्त करने आं ते कल अस फिर मिलगे 5 बजे इक नमें वक्ता कन्नै। साढ़े एन डी जम्वाल जी दी थोह्ड़ी तबीयत खराब ऐ, ओह् 90 वर्ष दे लेखक न ते में ठीक निं समझेआ कि में उ'नें परेशान करां। असें एह् समझना चाहिदा कि ओह् फिर बी लिखा दे न, असें दस्सा करदे न ते उ'नें थोह्ड़े रैस्ट दी जरूरत ही ते ओह् उं'दी हैल्थ जेह्ड़ी ऐ ओह् अलाउ निं करा दी ही। ते इस वास्तै अज्ज अस प्रकाश प्रेमी जी गी सुना करदे हे। कल अस ध्यान सिंह जी दी जेह्ड़ी ऐ, मेरे ख्याल ते ध्यान सिंह जी ही हैन, उं'दी जेह्ड़ी ऐ, अस लैक्चर सुनगे। इस्सै कन्नै थुआढ़े सभनें दा बहुत बहुत धन्नवाद, जिन्ने बी साढ़े कन्नै अज्ज जुड़े, ममता, राहुल, साक्षी, सरिता जी, सत्यम जी, शक्ति जी, सुनैना, जिन्ने बी साढ़े कन्नै, बिंदिया, अशोक खजूरिया जी, गुरविंदर जी, गारो देवी जी, तुं'दे सभनें दा बहुत बहुत धन्नवाद। ते साढ़े कन्नै सुनैना, सरिता शर्मा ते तमन्ना, तुसें सारें दा बहुत बहुत धन्नवाद। कल अस फिर मिलगे इसी जोश कन्नै अपने डुग्गर दी सेवा करने आस्तै, अपने जेह्ड़े डुग्गर देश ऐ इसदी बड़ाई करने आस्तै ते इसी अग्गें बधाने आस्तै। डुग्गर मंच पासेआ तुं'दे सभनें दा बहुत बहुत धन्नवाद। Thank you.